वायरस के रोकथाम बर गृह मंत्री ताम्रध्वज साहू डीजीपी ला दिए हे निर्देश। सोशल मीडिया म फैले अफवाह के रोकथाम बर आवश्यक कदम उठाए अउ कार्रवाई बर आदेश के संग प्रदेशवासी मन ला सहयोग बर करे हे अपील। सुरक्षा ला देखत हुए शासन प्रशासन कति ले देहे गए निर्देश के व्यवसायी मन ऊपर नइ होइस असर। आगामी आदेश तक दुकान बंद करे के निर्देश के बाद भी राजधानी न्यायधानी के संग जम्मो शहर म सामान्य रूप ले खुले दिखिस व्यावसायिक प्रतिष्ठान। कोरोना वायरस ला देखत हुए रायपुर एयरपोर्ट के कई उड़ान ला करे गइस रद्द। 22 मार्च के रायपुर ले दिल्ली अउ रायपुर ले इंदौर सहित छह उड़ान होए हे रद्द। राहुल गांधी के खिलाफ सोशल मीडिया म आपत्तिजनक पोस्ट करे के बाद कांग्रेस कार्यकर्ता मन दर्ज कराइस एफआईआर। पोस्ट करइया लोगन ऊपर कड़ा कार्रवाई बर करे हे मांग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा करे गए जनता कर्फ्यू के आह्वान के बाद व्यावसायिक संघ कैट के मिलिस समर्थन। प्रदेश भर के 250 व्यापारिक संगठन ले जुड़े 6 लाख ले ज्यादा व्यापारी मन प्रतिष्ठान ला रखही बंद। कोरोना ला लेके राज्य सरकार करिस बड़का फैसला। कर्मचारी मन ला घर बैठे काम लेहे बर दिहिस निर्देश। ऑफिस म कम ले कम उपस्थिति बर अधिकारी अउ कर्मचारी मन बर तीन अलग-अलग पाली म काम करे के दिए हे निर्देश। जशपुर म वैवाहिक समारोह ले लहुटत बेरा नाबालिग होइस छह लोगन के दरिंदगी के शिकार। नाबालिग के हालत खराब होए ले अस्पताल म कराए गे हे भर्ती। घटना ला अंजाम देके जम्मो आरोपी होइन फरार। महामारी बन चुके कोरोना वायरस ला देखत हुए छत्तीसगढ़ स्टेट पावर कंपनीज कति ले करे गइस पहल। सुरक्षा ला देखत हुए 31 मार्च तक जम्मो नगद संग्रहण केंद्र बंद रखे बर लेहे गे हे फैसला।